समयं भगवा सावत्तियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्स आरामे अतको अन्यतरा देवता अभिज्ञान्ताय रत्तिया अभिज्ञान्तवन्ना केवल कम्पं जेतवनं बासित्वा येन भगवतेनुपसङ्कमि उपसङ्कमित्वा भगवन्तं अभिवादित्वा एकमन्तं अट्ठासि एकमन्तं टिताकोचा देवता भगवन्तं गाताय आजभासि बहुदेवा मनुष्याच मंगलानि अचिन्तयो आकाङ्क्षमाना सुतानां ब्रूहि मङ्गलमुत्तमम् असेवनाच बालानां पंडितानां च सेवना पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमम् पतिरूपदेशवासो च पुंबे च कत पुण्यता आत्मसमापनेदि च एतं मङ्गलमुत्तमम् बाहुसञ्चं च सिद्धं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च या वाचा एतं मङ्गलमुत्तमम् माता पितु पन्थानां पुत्रदारस्य संगहो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमम् दानं च धम्मचर्या च ज्ञातकानां च संगहो अनवद्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमम् आरति विरति पापा मज्जपाना च संयमो अपमादो च दम्मेषु एतं मङ्गलमुत्तमम्
गारवोच निवातोच संतुष्टिच कतन्युता कालेन धम्म सवनं एतं मंगल मुत्तमं कान्तिच सोवचस्सता समनानं च दंसनं कालेन धम्म साकच्चा एतं मंगल मुत्तमं कान्तिच सोवचस्सता समनानं च दंसनं कालेन धम्म साकच्चा एतं मंगल मुत्तमं तपोच ब्रह्मचर्यं च आर्य सच्चान दंसनं निब्बान सच्चिक्रिया च एतं मंगल मुत्तमं पुट्टस्स लोकधम्मे चित्तं यस्न कंपते अशोकं विरजं केमं एतं मंगल मुत्तमं एतदिशानि कत्वान संबद्धमपराजिता संबद्ध स्वस्तिं गच्छन्ति तं तेषां मंगल मुत्तमं ते यानि भूतानि समागतानि बुम्मानि वायानि अन्तलिके सब्बेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सङ्खञ्च सुनन्तु भासितं तस्माहि भूतानि सामेत सब्बे मित्तं करोत मानुषीयापजाय दिवाचरन्तो च हरन्ति ये खलिन् तस्माहि निरक्त अपमत्ता यं किञ्चिवित्थं इदवाहुरं वा संगेषु आयं रत्नं पनीतं ननो समंगति तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु कायं विरागं अमृतं पनीतं यदञ्जगासक्य मुनि समाहितो न तेन धम्मेन समन्ति किञ्चित् इदम्पि धम्मे रत्नं पनीतं
एतेन सच्चेन सुवन्ति होतु यं बुद्ध सेट्टो परिवन्नयि शुचिं समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समून विञ्जते इदम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु ये पुङ्गला अट्ठशतंपसन्ता चत्तारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणीया सुगतस्य शावका एते सुदिन्नानि महाफलानि इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु ये सुप्तयुक्ता मनसा दल्हेन निक्खामिनो गौतम शासनं मे ते पत्तिपन्थां तं विगाह्य लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु यतीन्द्रकीलो पटविंसितोऽस्या चतुर्भिवातेभिः असम्पकम्पियो ततोपमं सपुरुषं वदामि यो आर्यसच्चानि अविच्च पश्यति इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु ये आर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशितानि किञ्चापि ते वन्ति भूसम्पमन्ता न ते भवं अट्टमं आदियन्ते इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु सहवस्सदंसन सम्पदाय तयासु धम्मा जहिता भवन्ति साखाय दिट्टि विचिकिञ्चितञ्च शीलम्बथं वापि यदत्ति किञ्चित् चतुः पायैः च विप्रमुक्तो चचाबिटानानि अबभूकातुम् इदम्पि संगे रत्नं पनीतं
एतेन सज्जेन सुवत्ति होतु किंचापि शोकं करोति पापकं कायेन वाचा उद्चेतसा वा अबम्बोसो तस्य पटिच्छादाय अबम्बतादिट्ठपदस्य उत्ता इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सज्जेन सुवत्ति होतु वनप्पगुम्बे यथा पुस्सितग्गे गिम्हानमासे फटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशै निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सज्जेन सुवत्ति होतु वरो वरन्यो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरं अदेशै इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सज्जेन सुवत्ति होतु कीनं पुराणं नवं नत्ति संभवं विरक्तचित्ता आयतिके भवस्मिन् ते कीन बीजा विरुल्लिचन्दा निबन्ति धीरा यतायां पदीपो इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सज्जेन सुवत्ति होतु यानि भूतानि समागतानि बुम्मानि वायानि वन्तलिके तथागतं देवमनुष्य पूजितं बुद्धं नमस्सामि सुवत्ति होतु यानि भूतानि समागतानि बुम्मानि वायानि वन्तलिके तथागतं देवमनुष्य पूजितं धम्मं नमस्सामि सुवत्ति होतु यानि भूतानि समागतानि बुम्मानि वायानि वन्तलिके तथागतं देवमनुष्य पूजितं संघं नमस्सामि सुवत्ति होतु करणीयमत्त कुशलेन यन्तं सन्तं पदं अभिसमिञ्च सक्को उजुच सुजुच सुवचो चस्य मुदु अनतिमानि
संतुस्स कोच सुबरोच අපකිච්චෝච සල්ලව්ක වුත්ති සන්තින්ද්‍රියෝච නිපකෝච අපගබ්බෝ කුලේසු අනනුගෙද්දෝ නචකුද්දං සමාචරේ කිංචි යේන විඤ්ඤූ පරේ උපවදේයං සුඛිනෝ වාකේමිනෝ හොන්තු සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තා යේකේති පාන භූතත්ති තසාවාතාවරාවා අනවසේසා දීගාවායේ මහන්තාවා මජ්ජිමාරස්සකානුකතුලා දිට්ඨාවායේව අද්දිට්ඨා යේච දුරේ වසන්ති අවිදුරේ භූතාවා සම්භවේ සීවා සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තා නපරෝ පරං නිකුබ්බේත නාතිමඤ්ඤේත කත්ත චිනං කංචේ ව්‍යාරෝසනා පටිඝ සංඥා නාඤ්ඤ මඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතා යතානියං පුත්තං ආයුසායේක පුත්ත මනුරක්කේ ඒවම්පි සම්බ භූතේසු මාන සම්භාවයේ අපරිමාණං මෙත්තංච සම්බ ලෝකස්මින් මාන සංභාවයේ අපරිමාණං උන්දං අදෝච තිරියංච අසංබාධං අවේරං අසපත්තං තිට්ඨං චරං නිසින්නෝවා සයානුවා යාවතස්ස විගත මිද්දු ඒතං සතින් අදිට්ඨේය බ්‍රහ්මමේතං විහාරං ඉදමාවෝ දෙට්ඨිංච අනුපගම්ම සීලවා දස්සනේන සම්පන්නෝ කාමේසු විනෙය්‍යගේ දං නහි ජාතු ගබ්භසෙයං පුනරේති පුරෙන්තා පාරමී සබ්බේ පච්චේකනායකා සීවලී ගුණ තේජේන පරිත්තං තං බනාමහේ නජාලිතිති ජාලිතාමි ආහි ආමි ස්වාහා බුද්ධ සාමි බුද්ධ සත්‍යාමි
पदमुत्तरो नाम जिनो සම්බදම්මේසු චක්කුමා ඉතෝ සත සහස් සම්හි කම්පේ උප්පජ්ජේනායකෝ සීවලීච මහතේරෝ සෝරහු පච්චයාදිනං පියෝ දේව මනුස්සානං පියෝ බ්‍රාහ්මන මුත්තමෝ පියෝ නාග සුපන්නානං පීනින්ද්‍රියං නමාමහං නාසං සිමෝච මේසීසං නානජාලිති සංජලින් සදේව මනුස්ස පූජිතං සම්බලාභා උපෙන්තු මේ සත්තාහං ද්වාරමුල්හෝහං මහාදුක්ක සම්පිතු මාතාමේ චන්දදානේන ඒවමාසී සුදුක්කිතා කේසේසු ජිංජමානේසු අරහත්තමමාපුනි දේවානාග මනුස්සාච පච්චයානුපනින්තිමං පදුමුත්තර නාමංච විපස්සිංච විනායකං සංපූජයින් පමුදිතෝ පංචයෙහි විශේෂතෝ තතෝ තේසං විශේෂේන කම්මාන විපුලුත්තමං ලාභං ලබාමි සම්පත්ත වනේගාමි ජලේ තලේ තදා දේවෝ පනිතේහි මමත්ථාය මහාමතේ පච්චයෙහි මහාවීරෝ සසංඝෝ ලෝකනායකෝ උපට්ඨිතෝ මයා බුද්ධෝ ගන්්වාරේවත මද්දස තතෝ ජේතවනං ගන්්වා ඒතද්දග්ගේ ටපේසිමං රේවතං දස්සන මන්තාය යදායාති විනායකෝ තිංස භික්ඛු සහස්සේහි සහලෝකග්ගනායකෝ ලාභීනං සීවලියග්ගෝ මම සිස්සේසු භික්ඛවෝ සම්බලෝකහිතෝ සත්තා කිත්තයි පරිසාසුමන්තේ
नमो अभिसंविधाने युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तीहुं लुह लुह परमेश्वा नमो सम्मा सम्बुद्धे युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तीहुं लुह लुह परमेश्वा नमो पच्चेक सम्बुद्धो युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तीहुं लुह लुह परमेश्वा नमो आनंद तेरो युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तीहुं लुह लुह परमेश्वा नमो कश्यप महातेरो युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तीहुं लुह लुह परमेश्वा नमो शिवलि महातेरो युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तीहुं लुह लुह परमेश्वा नमो सारिपुत्र मोग्गल्लाने युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तीहुं लुह लुह परमेश्वा नमो अंगुलिमाल महातेरो युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तीहुं लुह लुह परमेश्वा नमो सत्तिंस बोधिपक्खिया धम्मा चत्तारो सतिपट्ठाना चत्तारो इद्दिपादा चत्तारो सम्मप्रधाना चत्तारि अरिय सच्चानि पंचेन्द्रियाणि पंचबलानि सप्तभुजंगानि आर्यो अट्टांगिको मग्गो बुद्धमन्तं च मन्तं धम्ममन्तं च मन्तं संघमन्तं च मन्तं तुम्हाकं सर्वरोगा सर्वदोषा सर्वान्तराया विनाशन्तु युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तीहुं लुह लुह परमेश्वा एवं मे सुतं एकं समयं भगवा
සාවත්තියං විහරති ජේතවනේ අනාථපිණ්ඩිකස්ස ආරාමේ තේන කෝපන සමයේන සූරියෝ දේවපුත්තෝ රාහුනා අසුරින්දේන ගහිතෝ හෝති අතකෝ සූරියෝ දේවපුත්තෝ භගවන්තං අනුස්සරමානෝ තායං වේලායං ඉමං ගාතං අභාසී නමෝ තේ බුද්ධ විරන්තු විප්පමුත්තෝ සම්බදී සම්බාධ පටිපන්නෝස්මි තස්ස මේ සරණං භවාති අතකෝ භගවා සූරියං දේවපුත්තං ආරම්භ රාහුං අසුරින්දං ගාතාහි අජ්ජභාසී තථාගතං අරහන්තං සූරියෝ සරණං ගතෝ රාහු සූරියං පමුච්චස්සු බුද්ධාලෝකානු කම්පකාති යෝන්දකාරේ තමසී පබංකරෝ වේරෝචනෝ මණ්ඩලී උග්ගතේජෝ මාරාහු ගිලී චරං අන්තලික්කේ පජං මම රාහු පමුංච සුරියන්ති අතකෝ රාහු අසුරින්දෝ සූරියං දේවපුත්තං මුංචිත්වා තරමාන රූපෝ යේන වේපචිත්ති අසුරින්දෝ තේනුපසංකමි උපසංකමිත්වා සංවිග්ගෝලෝමහට්ට ජාතෝ ඒකමන්තං අට්ඨාසේ ඒකමන්තං තිතං කෝ රාහු අසුරින්දං වේපචිත්ති අසුරින්දෝ ගාතාය අජ්ජභාසී කින්නු සන්තරමානෝව රාහු සූරියං පමුංචසී සංවිග්ගරූපෝ ආගම්ම කින්නු බීතෝව තිට්ඨසීති සත්තදාමේ ඵලේ මුද්ධා ජීවන්තෝන සුඛං ලබේ බුද්ධ ගාථා බිගීතෝම්හි නොචේ මුංචෙය සූරියන්ති එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා සාවත්තියං විහරති ජේතවනේ අනාථපිණ්ඩිකස්ස ආරාමේ තත්
तत्र को भगवा भिक्खु आमन्तेसि भिक्खवोति वदन्तेति ते भिक्खु भगवतो पच्चसोऽसुं भगवाये तद्वोच भूतपुंभं भिक्खवे देवासुरसङ्गामो समुपम्बुल्हो आहोसे अतको भिक्खवे सङ्को देवानमिन्दो देवे तावतिंसे आमन्तेसे सचे मारिसा देवानां संगामगतानां उपपद्येय भयं वा चम्बितन्तं वा लोमहंसो वा ममेव तस्मिन् समये दजगं उल्लोकयात् ममं हि वो दजगं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वा चम्बितन्तं वा लोमहंसो वासो पाहिंसते नोचे मे दजगं उल्लोकयात् अत प्रजापतिस्य देवराजस्य दजगं उल्लोकयात् प्रजापतिस्य हि वो देवराजस्य दजगं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वा चम्बितन्तं वा लोमहंसो वासो पाहिंसति नोचे प्रजापतिस्य देवराजस्य दजगं उल्लोकयात् अत वरुणस्य देवराजस्य दजगं उल्लोकयात् वरुणस्य हि वो देवराजस्य दजगं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वा चम्बितन्तं वा लोमहंसो वासो पाहिंसति नोचे वरुणस्य देवराजस्य दजगं उल्लोकयात् अत ईशानस्य देवराजस्य दजगं उल्लोकयात् ईशानस्य हि वो देवराजस्य दजगं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वा चम्बितन्तं वा लोमहंसो वासो पाहिंसति तं कोपन भिक्खवे शङ्खस्य वा देवानमिन्दस्य दजगं उल्लोकयतं
वरुणस्वा देवराजस्य दजगं उल्लोकयतां ईशानस्वा देवराजस्य दजगं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वा चम्बितं वा लोमहंसो वासो पाहियेतापिनोऽपि पाहियेत तं किस्सयेतु सको भिक्खवे देवानमिन्दो अवीतरागो अवीतदोषो अवीतमोहो विरुच्चम्भि उत्थ्रासि पलायिति आहं च को भिक्खवे एवं वदामि सचेतुं कं भिक्खवे अरण्यगतानां वा रुक्कमूलगतानां वा शून्यागारगतानां वा उपपज्जेय भयं वा चम्बितं वा लोमहंसो वा ममेव तस्मिन् समये अनुसरेयात् इतिपिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिस धम्मसारथि सन्ता देव मनुष्याणां बुद्धो भगवाति ममं हि वो भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा चम्बितं वा लोमहंसो वासो पायिष्यति नो चेमं अनुसरेयात् अत धम्मं अनुसरेयात् स्वाक्कातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहि पस्सिको ओपनयिको पञ्चत्तं वेदितव्यो विन्युहीति धम्मं हि वो भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा चम्बितं वा लोमहंसो वासो पायिष्यति नो चेद्धम्मं अनुसरेयात् अत संगं अनुसरेयात् सुपटिपन्नो भगवतो सावक संगो उजुपटिपन्नो भगवतो सावक संगो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संगो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संगो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठपुरिसपुङ्गलायेष भगवतो सावक संगो आहुनीयो पाहुनीयो
දක්ඛිනියෝ අංජලි කරණීයෝ අනුත්තරං පුඤ්ඤක්ඛෙත්තං ලෝකස්සාති සංඝං හිවෝ භික්ඛවේ අනුස්සරතං යං භවිස්සති භයං වා චම්බිතත්තං වා ලෝමහංසෝ වාසෝ පයිස්සති තං කිස්ස හේතු තථාගතෝ භික්ඛවේ අරහං සම්මා සම්බුද්ධෝ විතරාගෝ විතදෝසෝ විතමෝහෝ අබිරුවච්ඡම්බි අනුත්ත්‍රාසී අපලායිති ඉදමෝච භගවා ඉදං වත්වා සුගතෝ අතාපරං ඒතදවෝච සත්තා අරඤ්ඤේ රුක්ඛ මූලේවා ශුඤ්ඤාගාරේව භික්ඛවෝ අනුස්සරේත සම්බුද්ධං භයං තුම්හාකනෝසියා නොචේ බුද්ධං සරෙය්‍යාත ලෝකජෙන්තං නරාසභං අත ධම්මං සරෙය්‍යාත නීයානිකං සුදේසිතං නොචේ ධම්මං සරෙය්‍යාත නීයානිකං සුදේසිතං අත සංඝං සරෙය්‍යාත පුඤ්ඤක්ඛෙත්තං අනුත්තරං එවං බුද්ධං සරන්තානං ධම්මං සංඝං ච භික්ඛවෝ භයං වාචම්බිතත්තං වා ලෝමහංසෝන හේසුසති උදේතයං චක්කුමායේක රාජා හරිස්සවන්නු පටවිප්ප භාසු තං තං නමස්සාමි හරිස්සවන්නං පටවිප්ප භාසං තයජ්ජ ගුත්තා විහෙරේමු දිවසං යේ බ්‍රාහ්මනා වේදගු සබ්බ ධම්මේ තේමේ නමෝ තේච ත්වං පාලයන්තු නමත්තු බුද්ධානං නමත්තු බෝධියා නමෝ විමුක්තානං නමෝ විමුක්තියා ඉමං සෝ පරිත්තං කତ୍වා මෝරෝ චරති ඒසනා අපේතයං චක්කුමායේක රාජා හරිස්සවන්නෝ පටවිප්ප භාසෝ තං තං නමස්සාමි හරිස්සවන්නං පටවිප්ප භාසං තයජ්ජ ගුත්තා
विहरे मुरात्तिं ये ब्राह्मणा वेदगुसब्दं मे ते मे नमो ते च त्वं पालयन्तु नमन्तु बुद्धानं नमन्तु बुद्धिया नमो विमुक्तानं नमो विमुक्त्या इमं सो परितं कत्वा मोरो वासम कम्पयिति दिशासु दश भागेषु तिथा बुद्धानुभावतो वेराद्यन्तरायापि विनश्यन्ति अशेषतो एवमादिगुणोपेतं परितं तं बनामहे पदमुत्तरो पुरान्तिमायं अग्निं हि चेवरेवतो दक्षिणे कश्यप बुद्धो निरुते च सुमङ्गलो पश्चिमे च सिकी बुद्धो वायव्यामेदङ्करो उत्तरे पियदंसी च ईशाने दीपङ्करो पतव्या ककुसन्दो च आकाशे शरणं करो अच्युतराय सम्बेते शोकरोग भयापिच विनश्यन्तु सदा तुह्यं संवीर्यापतेषु च यक्खादिदेवतायि च राजचोरारि अग्निः अमनुष्यैः सम्बेहि तिरञ्चान गतेः च जाता उपद्रवा सम्बे विनश्यन्तु अशेषतो शिरस्मिन् ते बुद्धसेट्टो सारिपुत्तो च दक्षिणे वामंसे मोग्गल्लानो ते पुरतो पिटकन्तयं पश्चिमे तव आनन्दो चतुर्दिशा कीनास्वा समन्तालोकपाला च इन्द्रदेवो च ब्रह्म च
ඒතේ සංආනු භාවේන සම්බුපන්ද උපන්දවා අනේකාන්තරායාපි විනස්සන්තු අසේසතෝති එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා සාවත්තියං විහෙරති ජේතවනේ අනාථ පිණ්ඩිකස්ස ආරාමේ තේන කෝපන සමයේන චන්දිමා දේව පුත්තු රාහුනා අසුරින්දේන ගහිතෝති අතකෝ චන්දිමා දේව පුත්තෝ භගවන්තං අනුස්සරමානෝ තායං වේලායං ඉමං ඝාතං අභාසී නමෝතේ බුද්ධ විරත්තු විප්පමුත්තෝසි සම්බදී සම්බාධ පටිපන්නෝස්මි තස්සමේ සරණං භවාති අතකෝ භගවා චන්දිමං දේව පුත්තං ආරම්භරාහුං අසුරින්දං ගාථාය අජ්ජභාසී තථාගතං අරහන්තං චන්දිමා සරණං ගතෝ රාහු චන්දං පමුච්චස්සු බුද්ධා ලෝකානුකම්පකාති අතකෝ රාහු අසුරින්දෝ චන්දිමං දේව පුත්තං මුංචිත්වා තරමාන රූපෝ යේන වේපචිත්ති අසුරින්දෝ තේනුපසංඛමි උපසංඛමිත්වා සංවිග්ගෝ ලෝමහට්ඨ ජාතෝ ඒකමන්තං අට්ඨාසී ඒකමන්තං තිථාකෝ රාහුං අසුරින්දං වේපචිත්ති අසුරින්දෝ ගාථාය අජ්ජභාසී කින්නු සන්තරමානෝව රාහු චන්දං පමුච්චසී සංවිග්ගරූපෝ ආගම්ම කින්නු බීතෝව තිට්ඨසීති සත්තදාමේ ඵලේ මුද්ධා ජීවන්තෝන සුඛං ලබේ බුද්ධ ගාථා බිගීතෝමි නොචේ මුංචේය චන්දිමන්ති